इब दवाई कौड़ी कोना लागे? अरे चिमनी, इब आदत होगी हो जार खाणे की। जब तक जिंदा रहूं, खाणी तो पड़ेगी ना मन्ने। सही कहवे हो अम्मा, जब जिंदगी ना रहवे तो दुख कैसा? चल तैं बैठ, मैं पाणी लेके आऊं। पहली बुरकी में हिचकी लग जावे ना तन्ने। तन्ने म्हारी सारी आदतें याद हैं। तैं आ गया फकीरे? हाँ। कुछ पता लगा तन्ने? के? माँ, इब दवाई कौड़ी कोना लागे? अरे चिमनी, इब तो आदत होगी हो जार खाणे की। जब तक जिंदा रहूं, खाणी तो पड़ेगी ना मन्ने। सही कहवे हो अम्मा, जब जिंदगी ना रहवे तो दुख कैसा? जिंदू ना के बण्या, फकीरा वापस आ गयो? हाँ माँ, उसने सब पता लग गया। बड़े गुस्से में गया महल की ओर। अरे चिमनी, फकीर का गुस्सा बहुत डाढ़ा है। हजरात, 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 किधर है? रे, बाहर निकल दीवान से। रे, रे, गुल्लू। चल। बोल छोरे, क्या लेणा आया? एंड साहब। बैठ। आज तो कोना बैठेगा साईं, बात बराबर खड़े होके हो गई। लागे है छोरा शहर में अट्टी सट्टी करके आया है, नहीं तो इतनी हिम्मत कहीं नए डीएसपी वक्त ने टाली दे दाद साईं। चल, ताड़ी मार लेते हैं। बोल। थारा पूत चाहिए मन्ने। क्यों? उसने खिलवाड़ किया। क्या सबूत है थारे पास? सबूत भी दूं, पहले उसने बुला तो सही। देख छोरे, मन्ने पहले भी हसरत के कहणे पे तन्ने जाणे दियो था। दा साईं, उस दिन म्हारी भाणो बड़ी खुश थी। उसकी खुशी म्हारी वजह से दुख में ना बदले। हम सर झुका के तुम्हारी बात सुनते रहे, पर ये आज म्हारी भाणो की आंख में हंजू है। उनका सूखने से पहले मन्ने इंसाफ चाहिए। तो फिर पंचायत में जा। पंचायत में भी चला जाऊं, जे उससे ऊपर भी जाना पड़ा तो ले जाऊंगा मैं। बुला उसने। देख छोरे, सारी गोठ जाणे है कि थारी भैण म्हारे नौकर के साथ खराब। रे दा साईं! हाँ, गुल्लू। ना। गैरतमंद है। इसका गुस्से में आणा मन्ने बुरा कोना लागे। अब इसने सच का कोना पता, ना गुस्सा तो खावेगो ही ना। कसूर तो इसकी भाणो का है, जिसने सच पे चादर डाल दी। ना मैं बोलूं, पहला भी पंचायत लगी थी, उसमें थारी भैण कसूरवार साबित हुई, जिसकी गवाही थारी मित्री भाणो ने दी कि उसने देखा था म्हारे नौकर के साथ थारी भैण को। पर मन्ने सजा कोना होणे दी। यकीन कोना आ रहा ना? चल निकल म्हारे घर से। यो क्या कर रहे थे? क्या कर रहे? जो तन्ने करना चाहिए था। इतना सब कुछ हो गया और तन्ने बताया भी कोना। इब यो म्हारे घर में कोना रहवेगी। यो छोरी कहीं नहीं जावेगी। क्यों? ये बात अपनी लुगाई से पूछ, इज्जत बचाई है इसने थारी। दूजी बार इज्जत म्हारी गवा भी तो दी। फकीर, मन्ने ठीक होने दे, इंसाफ होवेगा। इंसाफ ते इब कल पंचायत में होवेगा। तन्ने किसने बोला है? मैं महल गया था। बिना बताए? तन्ने कौन सा बता दिया जो मैं तन्ने बताऊं? दासाई कहवे है तन्ने जानबूझ के सब कुछ लुकाया म्हारे से। और तन्ने यकीन कर लिया? यकीन तो म्हारा म्हारे सामने था, यकीन गवा गया। वो मासी बिंदी म्हारे हर सवाल ने अपने जवाब से मोड़ देवे थी। बस शाणू ने सच बोला, तै गिर गई थी और तन्ने बचाने के लिए वो भी गिर गई। मन्ने कुछ समझ में कोना आया। मन्ने भी तन्ने झूठ नहीं बोला। मैं जानू हूँ, तै झूठ कोना बोला, पर सच भी तो कोना बोला। देखिए जिंदो, बुध रात 8 बजे। क्योंकि मैं ग्रीन हूं।